ना भागवान, तेरी क्यों गलती होती? तेरे पे तो गलती ते भी गलती ना हो, सारी गलती तो मेरी सै ना। मेरे कर्म फूट रहे थे जो मैं तन्नै ब्याह के इस घर में लिया आया। थारे कर्म तो बहुत बढ़िया है, कर्म तो मेरे फूट गए। एक बेटा है यो, हैं, यो इसा हो बैठा, अर वो भी बहू की वजह तै। मैं न्यू कहूँ काढ दो इसनै। कित काढ द्यां? के बेरा बहू की वजह तै इसके तन में प्राण बचे हो, हैं? न्यू सोच लिया कर, जो कुछ होया करे ना, ठीक होया करे। ना तो जीते मर जाए, जबकि जाए तो एक डाकला है। अरे जीवै जागै तै है भगवान की खैर मना, समझ गई? के मुँह मत कह दिया कर, आखिर तू भी तो एक औरत सै, औरत नै औरत का दर्द समझना चाहिए, पर तू तो धरती के ऊपर इसकी सबतै बड़ी बैरण हो रही है। अच्छा, मैं माँ सूं, दर्द मेरा हो रहा है, इसका कोनी हो रहा। इसनै तो खसम और भी मिल जाएंगे, मन्नै बेटा कित तै मिलेगा? तू माँ सै तो मैं मामा सूं के, मन्नै भी उसकी चिंता है। अर देखे, ये हारी हारी बात मत करया कर, उस छोरे का दिल टूटै है। उन्नै न्यू कहा कर कि बेटा ठीक हो जाएगा तू, कोई बात ना, गाभरू बालकां की गेल्यां इसी इसी चोट फेट बणती रहा करे है। या चोट माड़ी ना थी, ठीक है, इब ताईं ठीक नहीं होया छोरा। अर के समझाऊं, या इसकै आगे पीछे घूमी जा है, बैठण ना दे मन्नै तो। कोई बात ना, जब के हो गया, आगे पाछे घूमै है तो इसनै किमे सिखाण थोड़ी आया करे इसके धोरै। इसकी टहल टकोरी में तरह है, इसकी दवाई, गोली, रोटी, टुक्का, जूस, अरे इसका सारा सब किमे या ए तो करे है, या ना होगी तो तेरे पे तो हो लिया। पाल्या कोनी मन्नै यो, इब्बे भी कर दूंगी इसका। रहण दे, घणी मत बोल्या करे। ठीक सै, बिराणी जाई है वा, उसनै घणी मत रोवाया करे। न्यू कहा करे, अक जिस आंगण में बहू की आंख तै आंसू पड़ जाया करे ना, उस घर का नाश हो जाया करे है। नाश तो हो ही रहा है। सब किमे ठीक सै, इब ठीक है। जै तेरा डांडा जा कंट्रोल में रखेगी ना, इस जबान नै इतनी, इसनै कम चलाया कर, हाथ पायां नै बत्ती चला लिया कर। एक आधा तू काम डगा, तू आड़ै मेरी छाती के ऊपर बैठ के पालथी मार के, तू एक आधा काम क्यों ना डगांती? मन्नै न्यू बता, घर में इस चीज की कमी है, या चीज लिया, वह चीज सै काम की, इसमें कमी सै, उसमें कमी है, इसमें कमी सै, उसमें कमी। तो और किसनै कहूँ जाके नै? पड़ोसियां धोरै बैठूं के? हैं? घर का भेद उननै देऊं के? पड़ोसियां की जरूरत सै, जब तन्नै खोपड़ी खावण नै मैं थ्या तो रहा हूँ, ले हर सदा हथियारा मेरे ऊपर आण चढ़े है तू, खुआण लोट लेण दिया कर। मेरे दिमाग में ही बहुत घणी चिंता है छोरे के नाम की, जो कोड बै ठीक होगा, कोड बै अपने काम पे जाण लागेगा। इस बालक नै न्यू देख ना, खाट में पड़्या पड़्या जवान बालक, इसकी जिंदगी मौत तै बदतर हो रही है। के सोचता होगा यो? मेरा छोरा के सोचता होगा, मेरे तै बताण की जरूरत ना है। मेरा बेटा है, अच्छी तरह जाणू मैं उसनै। देख के चैन तै सोण लाग रही है। आए बहू, खड़ी हो। मैंने के कही थी, वो दूध गरम करके ना फ्रिज में धर दिए, कर दिया खराब 2 किलो। राम, के टाइम हो गया? माँ, मेरे तो ध्यान ना रही। हाँ, थारे बेटे के पायां की मालिश करूँ थी, मेरी आँख लाग गई, उरै आके सोगी मैं तो। इसा के करके दुखी हो रही है तू? एक मालिश करण में टूट गई। माँ, घणा ही काम हो जाए थारे बेटे का, थमने कित दुखी होण दूँ मैं, बताओ, खुद तो करूँ सारा। हाँ, हाँ, इब गाण लाग जा। तेरे बेटे नै मैं संभालू हूँ, ना संभाल्या कर, आप संभाल लूंगी। लिकड़ जा उरै तै, क्यों मेरी छाती पे बैठी है? माँ, मन्नै कद कह दी या बात? थम हर बात नै उल्टी क्यों लेके जाया करो? कहण लाग रही, काम इतना हो जा है। तो थम ए कहो, किस काम में टूट रही है, के इतना काम हो रहा है, मैं तो बताऊँ हूँ बस। तो क्यां तै उसकै आगे पीछे घूम्या करे, मैं आप संभाल लूंगी अपणे बेटे नै। तनख्वाह ना मिलती माँ मन्नै उनकै आगे पीछे घूमण की, फर्ज है मेरा, और यो फर्ज मैं पूरा करूँगी, चाहे थम किम्मे कह लो, कितनी ही सुणा लो। फर्ज तो तेरा बालक जामण का भी था, उसके बारे में क्यों ना सोचती? 1 साल होण नै आ रहा है, तन्नै कोई खुशखबरी ना सुणाई। माँ, कोई ना, फिर के हो गया तो? के जरूरी है 1 साल ब्याह नै हो गया तो 1 साल में बालक होणे जरूरी है? थोड़ा टाइम और चाहिए बा हमने। अच्छा, मैं किसके सहारे रहूंगी और क्यां खातर लेके आई थी तन्नै मैं? माँ, तो थमने भी बेरा, ब्याह होण दिए के हो गया घर में? फिर इब तक तो थारा बेटा भी ढंग तै ठीक ना होया है। तो के बात ल्याण लाग रहे हो थम बीच में ये? तू क्याएं कर्म की सै कोनी, या तो मर जा के लिकड़ जा। बस। माँ, दे दो जहर, जे इसमें शांति है ना थारै, तो दे दो, मर जाएंगे। मैं क्यों दे दूं? छोड़ के ना जाऊं। हाँ, म्हारी छाती पे मूंग दलनी है तन्नै तो, छोड़ के ना जाऊं। के कह दिया माँ इसा? चुपचाप तो काम लागी रहूं, ना किसे तै कुछ कहती, फिर भी मैं ही दुखी करूं। काम करे है तो गाण भी लाग रही है, किमे फायदा कोनी फिर काम करण का। गाणा यो कोनी हुंदा माँ, गाणा तो वो हो जाके पड़ोसियां ती बताऊं। बाहर घर के चबूतरे पे बैठ जाऊं और आवे जावे उससे तो कहूं। तो मेरी बात सुन, इस घर में रहोगी ना तो काम भी करना पड़ेगा, और जो नहीं करना है तो लिकड़ जा। माँ, काम कर तो रही, तो पैंडा छोड़ म्हारा। काम कर रही, काम कर रही, जी दुखी कर राख्या है। माँ। सेवा पाणी छोरा ही करे है तो शान करे है के मेरे ऊपर? असली बात तो या है ना, नू कहना चाहूं कि इस घर तै लिकड़ जा तू। थारे काम की, थारे बेटे की, ये कोई बात कोनी, ये तो सिर्फ बहाने हैं। पर मन्नै थारे तै एक बार में कह दी माँ, चाहे थम किम्मे कर लो, पर मैं इस घर तै कित्ते कोन जाऊँ। कितनी ए कोशिश कर लो चाहे थम। हाँ, इब्बे क्यों जाओगी? गाँव घर का नाश हो लेगा ना, जब तू लिकड़ेगी, हमने सब ने मार के जाओगी, माणस खाणी सै तू। कित्ते ना जाऊं। कोई ना माँ, फिर थमने नू लागे ना, तो नू ठीक। बस दो आंसू दिखा दे है, मेरा कोनी निर्भाग, किस मनहूस घड़ी में म्हारे पल्ले पड़ी थी या। बेटा, रोटी राटी ठीक टाइम पे खा ली ना? रोटी खा ली बाबू। ठीक सै बेटा, कोई बात ना, हो जाएगा ठीक है। तेरे पायां में भी चालत बणन लागी भई, तेरी आंगली बाबू, देखी। नमस्ते। बेटी, आजा, आगी। भाई, राम राम भाई। भाई, तू लोट्या रह, कोई बात ना। आजा बेटी, तू अड़ै बैठ। ठीक है भाई, तू बैठ जा बाबू, कोई ना, मैं तो खड़ी हो जाऊंगी, बैठ जा। ना, बैठ जा, कोई बात ना। सारा दिन तो खेत में काम करे है। बैठ जा, बैठ जा। अरे बेटी, एक बात बता, कोई बेरा ना, कोई फोन ना, सब ठीक तो सै घर में? उड़े तो सारे ठीक है, बस मेरा तो जी ना माने था, मेरे भाई ने देखण आ गई। बावली, रोज फोन पे बात हो, क्यों खामखा दुखी हुई? भाई, फोन पे वा बात ना रहती, और मेरा तो देखण का जी कर रहा था। देख, जब मैं गई थी, जब तेरे चोट ला रही थी, अर इब तू मन्ने ठीक दिखे है, मेरे भी मन ने शांति ही मिल गई तन्ने देख के। बेटी, सहज सहज हो जाया करे, सारे काम ठीक हो जाएंगे। बेटा, दिना के दिन लाग रहे हैं, और बेटा, सहज सहज आराम होया करे। या तेरे जो चोट लगी है ना, या छोटी चोट नहीं थी, या तो तू खे गया, और सहज सहज आराम होता ही जाण लाग रहा है। बेटा, एक दिन कती ठीक हो जाएगा तू। बाबू, ठीक तो हो ही जाओगा मेरा भाई। माँ ने, भाभी ने, तन्ने कितना ख्याल रख्या मेरे भाई का। बेटी, तेरी भाभी तो बस न्यू समझ ले, कती देवी का अवतार है। और नहीं तो इतने दिना में तो ना दुखी होके और मन माने कोई और हो ना, अपने घरां जा बैठे, तलाक ले ले, न्यू कह दे मेरे पे इनका गू मूत कोन्या होवे। और वा रातां ने के बेरा कोड बे सोवे है, तड़के कोड बे उठे है, मन्ने इस बात का नहीं बेरा, लेकिन चौगरदे इसके रहे है, वा टहल टकोरी में इसकी चाह है, पाणी है, दवाई है, रोटी टुक्का है, इसके पायां दाबेगी, पायां पे मसाज करेगी, वा मलम दे राखी है जो। कोई ना बाबू, माँ कानी भी देख ले, माँ ने भी तो सेवा करी है, के भाभी ने करी है? बेटी, के बताऊं, तू आ रही है, 5-4 दिन रहेगी, तन्ने सारे सिस्टम का अपने आप बेरा पट जाएगा। बाबू, मन्ने सारा बेरा है। के बेरा है बेटी, मैं तो के बताऊं तन्ने, तेरी माँ का तो ऐसा है, कदे ते इतनी बोलती आई है, ये भी इस बहू के पाछे पड़ी रहे भाई, मैं तो बतेरी समझाऊं, तो के बिराणी जाई ना कुछ मत कहा कर, न्यू कहे कि या मनहूस है, जिस दिन आई थी उसे दिन इसने ना बाबू, कोई बात नहीं, बेबे, तो चाली भाई है, क्यों चा पाणी दे ले, बात ला लिया हमने तो। कोई ना। तेरी माँ का जिक्र ना करिए इस बात का, मैं न्यू कहूँ था। माँ भी बाबू सही ए कहवे है, गलती भी ना कहती ना, भाई का कदे पहले ना होया, क्यों मेरे मुंह ते बुलवा बाबू, जाण दे मन्ने। बेटी, तू भी उसे की बाणी बोले है के मैं, फोना के ऊपर बात करती होगी तेरी गेल्यां वा रोज की रोज घोट घोट के। तो बाबू, मेरी माँ है, बात तो करेंगी। बेबे, जा तो भीतर, जा बेटी, ठीक सै। जाऊँ भाई। तेरे में भी दिमाग कोनी बाबू, इसके आगे बता बात करे तू, ये रोज बतलावे माँ तै या सारी बात होई नहीं। बेटा, ये उस तै डरता और उस तै शर्माता मैं यो घर कोन्या छोड़ूं। अर ना तन्ने छोड़ के जाऊं। अर कड़वी लाग्या रै साची बात है। ये लागो तो लागो भाई, मैं तो कहूंगा गलती सै उनकी कि उस बहू ने किमे कहा करे। बेरा मन्ने बाबू साची बात कहे, लेकिन घर में कलेश हो के फायदा, अपना दिन लिकड़ना रहे, साल लिकड़ जाने दे बाबू। बेटा, तू चिंता कती मत ना करे, अपना खुश रहा कर बेटा। अपने दिमाग ने तू जनानियां बिचाले दे देगा ना, तो टेंशन टेंशन में पड़ा ही रह जाएगा। सारी दिमाग में तो चिंता जितनी भी है ना, सारी काढ दे तू। ठीक सै, न्यू सोच बस अक तन्ने ठीक होना है। देख, कै दिन लिकड़ गए, कै दिन हो गए तेरे चोट लागी ने, इब ती तो घर में कुछ होया कोन्या, आगे भी न्यूए चाले जागा। ये लुगाइयां के दांत न्यूए बाजते रहा करे, मर्द माणस है, चिंता मत करिए तू, तेरा बाप तेरे सिर पे सै, चिंता ना करे, हैं? ले, मैं तेरी खातर थोड़ा जूस ले आऊं, तू इतना आराम कर ले। ठीक है। ठीक सै बेटा, बड़ा स्याणा। देख, सवेरे नू कहण लाग गई थी, "माँ, आऊँ हूँ, मैं आऊँ हूँ।" सांझ कर दी तन्ने। ए माँ, तन्ने कोनी बेरा के टाइम भी लागे है आण में। अच्छा ए, दुखी तो ना होई ना? नहीं माँ, दुखी तो क्यों होती, बस बस में भीड़ थी। के करे, मजबूरी है बस में आणा, जै कोई साधन हो ना तो दुखी ना होणा पड़े। बेबी, ठीक सो? हाँ, ठीक हूँ भाभी। कितनी देर हो गई आई? चोखी देर होगी भाभी। अच्छा, बाहर बैठ गए होगे बाबू धोरै, हैं? हाँ। ठीक, थारे भाई तै मिल ली? हाँ। चलो बढ़िया करा, जी राजी हो गया होगा माँ उनका भी, घणे दिन तै याद कर रहे थे वे भी। तो उसकी बाहण ना है, वो बैठ गई उरे, तू चाय पाणी किमे ल्या के क्यों ना देवे? बस ल्याऊँ। ठीक सै बेबे, फिर बताऊँ, मैं चाय बना के। ए माँ, ये इब आड़े कढ़े के? देख ले तो। इतनी कहूँ हूँ, इसका है ना एक भी पल्ले नहीं पड़े। बेरा नी किस माटी की बन रही है, लिकड़े ही कोनी। माँ, तू करड़ी ना होती ना, या के इसके तो तोते तक भी जाओगे। हाँ, इतनी करड़ी हो रही हूँ मैं तो। ए माँ, के जोर तै ना बोले, सिखा देगी भाई ने। आराम तै बोले, जो आपणे सुणा है, उसती बात चली गई ना, है भी भाई सी, कड़मुही सी। आंदे तो मेरे भाई कै चोट लाग गई। दूसरा ही दिन तो होया था, म्हारे घर में तो पैर नहीं धरया, इन्ने तो सींगां माटी ठा दी आड़े बड़ते। कहण में तो मैं कसर ना घालती, पर इसका किसे बात का असर ना होता। अर यो छोरा देख ले, इब तै ठीक नहीं हो लिया। मैं न्यू कहूँ हूँ, जब या लिकड़ेगी ना, जब या ठीक होगी। अर तेरा बाबू भी ना माने इस बात ने। मेरा बाबू भी इसे का है, मेरा भाई तो है है, मेरा बाबू भी इसे की माने है। अरे या के घाट सै, आंदे तो मेरे भाई कै चोट, अरे इतनी ठीक ना है मेरा भाई, बेरा ना बेचारा कद ठीक होगा। मेरा तो जमा ना है बैठी, जाऊँ तो मैं अपने उड़ै सासरे, मेरे दिल में भी न्यू चक चक सी हुई रहवे, कदे मेरे भाई कै फेर किमे ना हो जा, या सत्यानाशी आड़ै पड़ी। ए तो के करूँ, मन्ने तो अपनी भतेरी चलाई, आगली छोरा के पीछे घूमी जा है, बता। न्यू कहे, मैं सेवा करूँ, ठीक हो जाएगा, ठीक हो जाएगा। के आग सेवा करे सै? अर फिर मिनट में सो जा है, न्यू कह देगी, थक गई थी माँ। के गोबर ठीक कर देगी माँ या, या तो जितने दिन आड़े रहोगी ना, उतने दिन मेरा भाई बीमार रहोगा। या जिस दिन लिकड़गी ना घर तै, मेरा भाई देखिए माँ आपे हांडे फिरेगा, आपे जमा ठीक हो जाओगा। ए, मेरी के बात मानने सै या, तेरा बाबू भी अपनी चलावे है, मेरी ना चालण दे। अर तन्ने तो बेरा कोनी लुगाइयां का, सौ बोल मारे है, न्यू कहे एक साल हो लिया ब्याह ने, इब ताई बालक चिलक किम्मे कोनी होया है, न्यू कहे बांझ सै, किस किस की सुणूं मैं। ए माँ, इब इसी ने ल्याए है ना, तो ओटणी भी पड़ेगी दुनिया की भी। के करे, किसी पल्ले धरी गई मेरे भाई का। तो मेरे बाबू सुन तो माँ, मेरे बाबू भी मेरी भाभी की मेरे का इतनी सेवा करे, अगर सेवा करती ना तो मेरा भाई ठीक होंदा इब ताई तो। हाँ, बस दिखावा करे हैं, सही कह तू, सेवा तो करे ही कोन्या। अर मन्ने भी तो ना आण दे नेड़े, हैं? यो है ना, दो दिन में ठीक हो जा, जब मेरे हाथ लाग गए तो। पपोली जा है न्यू, पैरां की मालिश थोड़ी करे, न्यू पपोले है या। अर तन्ने बेरा नस तो किस तरह खुल्या करे, दाऊ रगड़ के मालिश करनी पड़े है। ठीक है, ये छोड़ दे ना तू इन बातां ने, मेरा तो पहले ही माथा खराब रहे, तू भी के लेके बैठ गई। चल, रोटी खा ले। चल माँ, हो तो आ गई चाह। या तो न्यूए बाट दिखाया करे, एक काम में ना 2-2 घंटे लगा दे है। थी अपने घर पर ही। के चाह इसकी? नैना, के बात, न्यू चाल पड़ी? बताओ भी ना, मेरे तै बोली भी कोन्या। अर ले देख, यो सूट सिमवाया था मन्ने मेरा, और फिर सरारा का सूट है, कोई ना, इब तू यो ले जा, क्यों मेरे पर नए सूट तो है कोन्या, मैं फिर सिमवा लूंगी। ले पकड़, सुधर। मन्ने कोन चाहिए तेरा सूट। नैना। मैं इन तेरे कपड़े लत्ता की भूखी कोन्या, और ना मैं इन खातर आई, मैं तो मेरे भाई ते मिलण आई थी बस। नैना, मन्ने बेरा है तू अपने भाई ते मिलण आई है। मन्ने तेरे तै न्यू कब कह दी, अक तू उरे तिल तागे लेण आवे है, पर यो तो सूना हो है बस। खाली हाथ। मेरे ते मत बोले, मन्ने बेरा है, जिस दिन की तू म्हारे घर में आ रही ना, तन्ने म्हारे घर का नाश करके धर दिया जमा। नैना, कम से कम तू तो ये बात ना करे, तू तो पढ़ी लिखी है, मन्ने बेरा है, माँ ने कही होगी तेरे तै किमे न किमे। माँ ने कुछ ना कही, दिखे मन्ने भी भाभी, मैं आंधी ना हो रही। ठीक सै। अरे तू चली क्यों ना जाती इस घर तै? ठीक सै नैना, मैं तो हूँ मनहूस, पर तू ये सूण का सूण क्यों करे है? क्यों खाली हाथ जा है? भाभी, मन्ने तेरा कुछ ना चाहिए, ये जोड़े हाथ। और मेरे ते तो बोले है ना, इसी ये तू काम करने वाली होती ना, इसी ये सूट साट देने वाली होती, आज मेरा भाई नू ना होता, और की बढ़िया तेरी सेवा करती, और दोनों पायां चाल रहा बेचारा। के कमी छोड़ दी है सेवा में? कमी है, कमी है भाभी, मेरे तै सारी ना कहवावे तू। ठीक सै नैना, कसर भी ना छोड़ राखी किमे, आधी अधूरी बात किसे ने ना कही, सब सब किमे सुनाण लाग रहे हो। पर कोई बात ना, टाइम बुरा है यो, धीरे धीरे यो भी लिकड़ जाएगा। सदा एक सा टाइम ना रहा करे। काम की होती तो हम सुनावे क्यां तर? ठीक सै, सासरे जा, राजी राजी जा। न्यू लड़के ना जावे। मैं और मनहूस होगी, जाते टाइम भी बोलण लाग गी। जाती होणी तो ना टोक्या कर कम तै कम, मिल तो ली थी उड़ै। ठीक ना की होगा। चाय लिए जाऊँ तो। तो कसूता नौकरी लग गया भाई, तेरी कसम, आणा जाणा भी छोड़ गया। तेरे बरगे यार दोस्त हो ना तो ना हो तो वो बढ़िया भाई। कुलदीप, तन्नै सारा बेरा है, मेरला बाबू हो रहा है बीमार, बूढ़े हाड हो रहे उसके, ना उस पर कमाया जाता, तो क्या करूँ? आखिरी मन्नै नौकरी करनी पड़ी। अरे तू तो देख ले, तेरा भाई का एक्सीडेंट हो रहा है, दवाई पाणी, आणा जाणा, किमे दिखाणा, कदे तो संभाल ले रहा है। नू बता, तीन बाहण है, तीनों कुंवारी है, कोई से ब्याह ना हो रहा, कुकर करांगे बता। के महीना में एक दिन भी कोनी भाई खातर? भाई है, देख आज आया हूँ, घर ना बड़या हूँ, बैग धर के सीधा तेरे धोरै आया हूँ मैं। ये कोई बात कोनी है, बहानेबाजी तन्ने भी रख से। अच्छा, फोन तो रोज आवैं ना मेरे। फोन तो क्या हो यार, जब तो मिले नहीं यार। तेरा काम ना हो बता, तन्ने काम बताई, बालक भेजी, कुकर भी करवाया हो। करवा यार भाई, एक तो देख खुद आवै, देख फर्क सै। नू तो मैं भी किसे पड़ोसी नै बोल के करवा ल्यूं काम। अरे मैं तो घूम, तेरे तो बताने की जरूरत है। यार दोस्त इसे टाइम पर काम आया करे भाई, पाछै के है, पाछै देश खड़ा हो जाए के ना। कुलदीप, तू ये बात कह के शर्मिंदा ना करे भाई, थोड़ी बहुत मेरी मजबूरी समझ ले। ठीक सै भाई, तो समझ रखी है, कह भी के सकूं तन्नै, माड़ा टाइम है, काटना पड़ा मेरे भाई मन्नै। अरे ये सफाई है ना, और किसे आगे देनी पड़ेगी मन्नै, तेरे आगे नहीं। बचपन का दोस्त है, सारा बेरा किसा हूँ किसा नहीं। बेरा जब मैं छोड़ रहा हूँ मैं तन्नै ना, तेरा गुस्सा नहीं मारूं इतनी देर में। तन्नै सारा बेरा है, और मेरी घरआली छाती भरे रखे है, सफाई तो उसते दे दे के छिक लिया मैं। जब नाटूं था, जब तो चढ़ गया घोड़ी पे, बात के सारा ले भाई। नाटा तो है ही तू, पहले तो नाटा था मेरे ते। हाँ, लेकिन मन ना खड़ा है ना भाई। इब तो हट जा बस, इब तो सगाई पताई हो लिया, पक्का काम हो लिया। अरे मन नहीं बात बनेगी तारी, क्यों तारी सगाई हुई जब तो खुंड बाजण लग गया था। जड़ा देखूं, डट जा तू। हाँ, मैं आया, तू आई, तू बात ना करिए, मैं ना थोड़ी देर बाद फेर चोंच चोंच मिलाई रखा है। किसा आदमी भाई तू। कोई नहीं रे। बालक चले वापस पड़ जाएगी आदत दोनों। लड़ाई झगड़ा तो करे है, फिर बतेरी अच्छी है। होली अच्छी, और तन्ने तेरे जी ने मेरा हांसी आ गई अच्छी कहंदे। बर्रा की जाती ऊपर तो ही, हैं? तो किसका करो बेटा, किसका करो? चल कोई नहीं, तू अपनी बता, तो ठीक ठाक है ना? ठीक सूं भाई, तन्ने बेरा जिसा सूं उसा। अपना रोटी खा लूँ, बैठ जाऊँ, हांडा फिरा जांदा कोनी भाई। चल मैं ही बाहर आऊँ, बता के काम है, कर दूंगा सारे। ये कोई काम कोनी भाई, परसों चल रहे हैं डॉक्टर के पास। परसों के, आज तो कितना टाइम पड़ा, चाल। आज कोनी, परसों का टाइम दे रखा, अपॉइंटमेंट है भाई। चाल पड़ांगे, ले चलांगे। ठीक गाड़ी। ले गाड़ी ले चल रहे हैं। वो अपने लिए ठीक हो गया ये गाड़ी तो, कई दिन हो गए। उसका तो फिर टाइम ज़्यादा लगना था इसमें तो। ना, वाली ठीक भाई कंपनी में। ठीक। रोटी घलवा दी, रोटी बन रही। रोटी मैं एक बार घर ना चला जाऊँ, तन तो फिर उसका बेरा ही है, उसके वे प्रवचन, कुलदीप के ले ब्याह करवा लेंदा, ओड़े जागा, बैग दे रहा, उससे पहले भाज गया, एक बार जाऊँ घर ना। मन्ने के बताओ मेरे भाई, मन्ने तो एक एक बात का बेरा है, मेरे तो किमे छानी थोड़ी है। ये तो थोड़ा मतलब साउंड था, इब तो बतेरी सुधर रही है। ओ भाई साहब। वे बात खाली ब्याह तो पहले की थी। हाँ, बेरा मन्ने, कुत्ता पुंजड़ ना 12 साल फूकनी में रखो, छोड़ दे गुंडी खाओगा। वो हाल उसका हो जाएगा, वह शेरनी है। और शेरनी है तो तेरा बुड़का भरेगी। कोई दिक्कत नहीं, चल जाए मार्केट में। पंजा तो मारेगी नहीं तो तन्ने बुड़का भर के मारेगी, मारेगी। पंजे तो पहले मारेगी, हाँ। इब ना मारती। चल ठीक सै भाई, चाय पानी तो बनवा दे कि मैं। कोई नहीं, शाम ने पीवांगे दोनों भाई बैठ के। चल ठीक सै, आज ही फिर अड़ने। हाँ, एक बार जाऊंगा। जा। उरली कानी आ। माँ, माँ। क्या मैं समझा रखी है? चूल्हा ना फूक लिया कर। सिलेंडर भी ना कितना महंगा हो रहा है, हैं? ले हर तू गैस पे काम करने लग जाए, क्या तै? माँ, चूल्हा म आँच बाळण में घणा टाइम लाग जाए। ये बारिश में सारी लकड़ी सील गई, फिर थारे बेटे का भी काम हो जाए, टाइम पर दवाई पानी, खाना पीना सब किमे। बस। ले है बेटा ना आगे कर दे है, क्यों बहाने बनाया करे तू? वो सारा ईंधन बेकार होने लग रहा है, ठाके भी धर सके है, तो तू जला के उसमें काम भी कर सके है। आप मन चूल्हे म आँच बाळ दिया करो, मैं कर दिया करूँगी सारा काम। क्यों, तेरे हाथ टूट रहे हैं के? जब मैं काम करूंगी तो तेरा क्या करूंगी मैं? माँ, घर घर का ही काम थोड़ी है, नू भी तो देखो थारे बेटे का कितना काम हो जा है। थमने किसी चीज खातर परेशान करूँ हूँ मैं? कदे किसे काम की कहूँ हूँ? अपनी हद में रह ले, समझ गई? मैं तेरी सासू हूँ, तू मेरी सासू कोनी जो मैंने काम बताओगी। माँ, कम से कम अपने बेटे का नहीं देख लो। थम इतने तेज तेज बोलो, उन्हें भीतर सुनेगी, पूरे दिन दिमाग में टेंशन रख। बंद रख, बहुत देर होगी। तन्ने मेरे बेटा पे धंधा घेर रखा है, जब मैं ठीक कोनी हो रहा वो, तो लिकड़ क्यों ना जाती उड़े तै? खून पी रही मेरा। ना माँ, मैं इस घर तै कित्ते ना जाऊँ, चाहे मेरी जिद्दी मानो, चाहे मजबूरी। बस। तू के, तेरे देवते भी जांगे उड़े तै। माँ। चल उड़े तै। ए बेटी, खड़ी हो, खड़ी हो, खड़ी हो, खड़ी हो। के करे है यो तू? के करे है? शर्म आवे है? बाबू। इसने शर्म आवे के, हैं? बाबू। सुख चैन मेरे सब किमे लूट राख्या इसने। के लूट रखा है? तेरा घर है यो? मेरा घर सै, मेरी कमाई खाण लाग रही है। बाबू। मेरे जूते में दाल घाल के पीवे है तू, या बात याद रखिए। बाबू, माँ तै किमे ना कहो। हाथ ना लगा मेरे, तेरी वजह तै हो रहा जो किमे हो रहा इस घर में। इसकी वजह तै हो रहा है। अरे जाइए बेटी, तन्ने इसका थप्पड़, थप्पड़ मारे तन्ने इसके। बाबू। इसका थोबड़ा लाल हो रहा है, ये आंगली छप रही। हाथ ठाया तन्ने बहू के। मारूंगी, मारूंगी, जब तक उड़े रहेगी, मारूंगी। तेरा ही राज रहेगा। और किसका राज होगा? अरे मेरा राज था, मेरा सै और मेरा ही रहेगा, समझ गई? इसने करके रखा है। जो काम करे है ना, वा या बहू करे है घर में, तू सट नहीं करती है। काम के टाइम पे तेरे हाथ दुखण लाग जा है, ये बहू के ऊपर हाथ ठाण खातर तेरे हाथ ठीक हो जा है। बेशर्म की देख, तेरे शर्म नहीं आती। वाह, बहुत बढ़िया। आज या इतनी अच्छी लागे है, कै साल हो गए मन्ने आई ने तेरे, हैं? मेरी कति भी कदर कोनी। मेरे बालक सही है, उसने मैं नू देख कोन सकती, और सब किमे इसकी वजह तै हो रहा है। इसकी वजह तै कुछ कोन्या होया। इस बहू के ऊपर हाथ ठाण तै पहले तेरे हाथ कट के क्यों ना पड़े तले? बस करो, थारी आदत ना बदले। चलो उरे तै, लुगाई के बीच में ना बोल्या करो, अपनी बैठक में बैठो। मेरे धक्के मारे है, मेरे धक्के मार के राह भीतर चली गई, न्यू ना बेरा के करूँ और के ना करूँ। कोई बात ना बेटी, चिंता मत करे, मैं सूं ना, कुछ नहीं होने दूंगा तेरे। और तू आड़े रहेगी, अरे छोरा भी ठीक हो जाएगा, इसकी कति मत घणी सुण्या कर। गंडे कैसी मोटी चमड़ी सै इसकी, पड़ी रहण दे इसने, जा बेटी कर ले अपना काम। दवाई ले ली थी मैं। अच्छा, ये मेरी आवाज़ भी भूंडी लागण लाग गई। बोलती है मुंह फेरो, क्यों? के बात? जवाब भी कोन के तार पे? के सुणूं तेरी बात? के मिल रहा था नाडा? तू चाहती क्या थी? और कितनी दुखी होगी तू मेरे खातर। मन्ने खुद भी शर्म आण लागी। तू मेरी वजह इतनी परेशान हो रही। बस इतनी सी बात। अच्छा, एक बात बताओ, इसका मतलब आप मन्ने मारना चाहो हो ना, जिंदा ना देखना चाहते? उस दिन मैंने के कही थी आप तै कि दोबारा इस बात का जिक्र नहीं करोगे, कही थी ना, फिर भी आपने जिक्र करया। और रही बात मिलण की ना मिलण की, तो जड़ै सब किमे रहे, सारी सुख सुविधा मिले, उड़ै तो हर कोई रहे। लेकिन कदे कदे किसे चीज के अभाव में भी जिंदगी काटणी चाहिए। और फिर के ना मिलता उरै, हर चीज का सुख है, एक शारीरिक सुख तो ना है। मन्ने बहुत सुकून मिला आपके धोरै, बस, और मन्ने कुछ ना चाहिए। और आज क्यों जिक्र करा आपने इस बात का, या बताओ। मेरे तै यार देख्या कोनी जांदा, रोज माँ तेरे तै के के कहे, मन्ने सुणता कोनी के, हैं? चाल्या तो कोनी जांदा मेरे तै। मैं कहूँ हूँ माँ तै हमेशा कि माँ धीरे बोल्या कर, धीरे सुणाया कर, थारा बेटा ना सुणे भीतर तक, पर माँ मेरी मानती तो कोन्या। तू मान गई मेरी, क्यों तेरी जिंदगी खराब करने लग रही है तू? आपने लगा है कि जिंदगी खराब हो रही है, पर मन्ने ना लगता। छोड़ो इन बातां ने, नू बताओ, के खाओगे? दवाई ले ली थी ना? इब तो जवाब दे दो, जब तो मुंह फेर लिया था। ले ली। पक्का? तो के खाओगे, बताओ। किमे बना दे। किमे ना, जो आपका जी करे वो ही बनाऊंगी, बताओ। बेसन की सब्जी बना दे। ठीक। लेटोगे? लेट जाऊँ इतना तो। देखियो कदे फिर सिर फुड़वा ल्यो। ना, ना, हर बार थोड़ी। चलो, बना दूँ मैं खाना। आए, उरली कानी आ। हाँ माँ। इसमें पीसे धरे थे, कित गए? कितने रुपये थे माँ, मन्ने के बेरा? पूरे 70,000 थे, और गिण के धरे थे। माँ, मैं तो कदे थारी अलमारी, पर्स, कदे किमे चीज छेड़ती ए कोनी, तो मेरे तै के बूझो थम? मेरे आगे झूठ ना बोले, सारे ढोंग जाणू हूँ तेरे। पीछे तै सारी छानबीन कर ले तू। माँ, ताला मार के जा है तू, अर ताली किधर है मन्ने ना बेरा, फिर छानबीन किस बात की कर ल्यूँ? अर काम तै फुर्सत मिले जो छानबीन करूँगी। बस, घूम फिर के ना काम नै अड़ा दे है। तो माँ, मन्ने ना बेरा कित धरे हैं। ताला मारती ना तो सारे पीसे मन्ने सही पाते इसमें। जब इसमें पीसे सैं कोनी, मैं क्यों बोलूंगी? चलो, एक बार मन्ने बेरा तन्ने लिए हैं वे। माँ, चलो मैं ढूंढवा दूंगी एक बार कित धरे हैं, आ जाओ। मन्ने सारे किते टोह लिए, किते कोनी। तो माँ, मेरे ते के बूझो, बाबू तै बूझ ल्यो। के बेरा बाबू ने किसे चीज में जरूरत पड़ गई हो, ले गया हो लिकाड़ के। तेरे बाबू मेरे ते बिना पूछे लेवे ही कोनी। तो मैं किस तरह हाथ लगा दूंगी माँ, आप ते बिना बूझे आपके सामान के? इब तो आपकी बात तै न्यू लाग रहा है, ना तो इसमें पीसे थे और ना कोई रुपये गायब होए। ये झूठी बात है, सिर्फ बनावटी बात। तेरा बहुत हो लिया, मैं झूठ ना बोलती, झूठ तू बोलने लाग रही है। और बड़ी ने मन्ने झूठी बतावे तू। इब बर्दाश्त तै बाहर हो ली है। आगी बात समझ में? मैं तन्ने देखना नहीं चाहती उरे। निकल उरे तै। माँ, मेरी बिना गलती के थम, माँ, माँ। होगी तसल्ली? वो बस माँ न्यूए छो मारी, आप ना चिंता करो, आराम तै लेट जाओ, मैं समझा दूंगी माँ ने। बेरा है के माँ के रुपये गायब हो गए, बेरा ना पट रहा कित गए। कोई रुपये गायब कोनी तेरी माँ के। ना, सच में गायब हो गए, पर घर ने भी कोई ना आया था। इब बताओ, मैं किसका नाम ले दूं? मैं बताऊं लग रहा, कोई रुपये गायब कोनी हुए। कोई ना, थम चुप हो जाओ। चल। माँ। तेरी इस घर में कोई जगह कोनी। चल, आज तन्ने घर तै काढ के मारूंगी। माँ, माँ। इस पर जुल्म करे इतने। बेटा, तन्ने कोनी बेरा किसी है, ठीक? खड़े हो जाओ ना। वो कह्या करे ना, सूधी छिपकली मच्छर घणे खावे, वा सै या। के बिगाड़ दिया माँ इसने? तन्ने बेरा भी? बेरा माँ कहेगा। अरे, चोरी इसने कर ली है। माँ, क्यों झूठ बोल रहा है? क्यां चोरी करी? अरे, चोरी इसने बहुत करी सै, ठीक, मन्ने तेरे तै बताई कोनी। अरे, इब तो हद पार होगी, 70,000 रुपये ठा लिए इसने। माँ, मैं इस घर तै चली जाऊंगी, पर ये अलम ना लगा। मैं सच कहूँ जी, मन्ने कदे 1 रुपये तै भी मतलब ना राख्या। माँ, तू 70,000 की बात करे, मन्ने ना बेरा रुपये कित है, कित ना। रहण दे कल मुई, एक बालक तो जाम के दे कोनी सकी तू, बोलण लाग रही है। क्याएं करम की कोनी। माँ, बालक, बालक, वो दिन का सुनने लग रहा हूँ मैं। तन्ने बेरा भी क्यां का? इसमें कोई कमी कोनी माँ। तो तम चुप हो जाओ ना, कोई बात ना। बस, बहुत होगी प्रिया। के बोला तू? मेरा एक्सीडेंट हुआ ना माँ, जब डॉक्टर ने कह दी थी कि नीचे का सारा हिस्सा काम कोनी करेगा, मन्ने न्यू ना बताई कि तेरे टेंशन हो जाएगी, दुखी रहोगे। तो बेटा, पहले क्यों ना बताई ये बात, हैं? मैं के तन्ने किमे कहूँ थी, दाऊ इलाज करवाती मैं तेरा, क्यां तै छुपा के बैठा रहा इतनी बड़ी बात तू? माँ, डॉक्टर नाट गया था, 1% भी चांस कोनी इलाज होने की, ना तो वही कर देता। फिर वो सब चीज़ां, इससे के लेना देना माँ, इसका के कसूर? ना रे, इसकी तो कोई गलती कोनी। फिर माँ, इसने मन्ने कही थी, तू चली जा, दोबारा ब्याह कर ले, अपनी जिंदगी जी ले, जिंदगी खराब ना करे। न्यू बोली ना, मन्ने तेरे साथ रहना। मेरी कमी की सजा मैं इसने क्यों? जब तू घर ते काढण लगी तो मैं किस तरह बर्दाश्त करूं? कहूं कि नहीं कहूं, माँ, तू बता। बेरा कोनी था मन्ने, अर जे बेरा होता तो इतने जुल्म ना करती। हाँ, बेरा होता ते, बेरा होता ते के? बेटा, बेटा तू खड़ा हो, खड़ा हो। बैठ जा खाट पर, आराम ते, आराम ते बैठ। ना बेरा होता ते के? के हो जाता बेरा होता ते? स्याणा। घेटी में गूठा दे के मार देती अपने छोरे ने तू। क्यों मार दूं? जन्म दे राख्या है। तो जन्म दे राख्या है, इसने नहीं दे राख्या किसे ने जन्म। मैं कद नाटूं तो मानण लाग रही, मेरी गलती है, कहण लाग रही, मन्ने बेरा होता तो क्यां ने इतने जुल्म करती इस पे। अर इसने तो बहुत सेवा करी है कुलदीप की, मेरे ते ही गलती हो रही है स्याणा। हाँ, इब तेरे समझ में आ गई। अर जो है बिराणी जाई ना आके अपने आंसू गेर गेर के मेरे घर का आंगन भे दिया, उसके उस आंसुआं का, और जो खून इसका जल्या है, उसका हिसाब कुण देगा इबे? माँ, इसको तो जीण ना दे, ठीक है? मन्ने जहर दे दे, मैं मर जाऊंगा ना, तो या भी चली जाएगी। के बोलण लाग रहा बेटा? हाँ माँ। मैं ऐसा पाप क्यों करूँ रे? मेरी गलती की सजा या कतई भुगतेगी माँ। बेटा, मैं मर जाऊं तो न्यू ना करे। मैं खड़्या खड़्या सारी बात सुणन लाग रहा था। क्यूकर तू इस बहू नै बाळक की खातर तासै है, क्यूकर इसनै सारी बार तू इसके ऊपर बोली ताने मारे जा है। यो छोरा सुण्या करता, इसके दिल पे के ना बीतती होगी, इस बहू के दिल पे के ना बीतती होगी। आज तन्नै जब न्यू बेरा पट्या अक मेरी कोख में कमी सै, मेरे छोरे में दिक्कत सै। ना बाबू। जब बेटी, कोई बात ना, तेरी सासू है, धर्म की माँ है, जो भी इसतै गलती हुई है, जाणे अनजाणे, सिर्फ अपणे बेटे के सुख खातर, पोता पोती देख लूँ, घर में चांदणा हो जाए बेटी, जो इसतै गलती हुई, मैं हाथ जोड़ के माफी। बाबू, के करण लाग रहे थम? माँ, ना, तू हाथ ना जोड़े। अर आपनै बेरा है, मन्नै आपकी बातां का कदे बुरा मान्या ही कोनी। बेटी, तो फिर? तू तो भले घर की है, अर मैं न्यू हूँ, मैं माफी के लायक कोनी, मन्नै गलती ऐसी कर राखी है। ना माँ। मन्नै सिर्फ अपणा बेटा बेटा देख्या, अपणा ही मतलब देख्या बस मन्नै। आपकी जगह जे कोई और होंदी, तो वा भी न्यू ए करती, आपकी कोई गलती कोन्या। देख लिया। माँ की बात में ना हो, चली जा बेटा। ना बेटा, कोई बात ना। देख, गलती हो गई। चाहवै है ना मैं खुश रहूं, तो जा तू। बेटा, तू के बात करण लाग रहा सै? ये इतनी हारी हारी बात नहीं कहा करते मेरा बेटा। ना, मर्द माणस घर में जोड़्या करे। देख, हाथ जोड़ूं ना। छोड़ो माँ, कोनी आता ही। बेटा, मान गई तो मेरी गलती है, इस बहू नै उरे राख ले। देख ले भागवान, जो छोरा तन्नै आज छाती कै ला के राख्या था ना, आज वो छोरा देख ले, अपणी बहू नै सिर्फ तेरे दुखां के कारण न्यू कहण लाग रहा है, घर नै छोड़ के चली जा। अरे वा बहू जो तन्नै सदा जाड़ां तळे राखी, देख, वा आज तेरे आगे हाथ जोड़ के माफी मांगण लाग रही है कि जो भी गलती जाणे अनजाणे हुई, माफ कर। ठा ले झोले नै, ले जा बहू नै भीतर, चुचकार ले बहू नै, माथे का ताज सै, जा ले जा इब भी। अर कोई बात ना बेटा, बड़ी सै या अपणे स्वार्थ में सही, पर लेकिन तेरे सुख के तो स्वार्थ में थी। बेटा। बेटा, जो गलती होगी, भूल जा। जै उरै तै चली गई ना, तो ठीक कोनी होगा तू। या ए तन्नै ठीक कर सकै बेटा, मेरे बस की बात कोन्या। जा, मैं समझा दूंगा। अच्छा बेटा। जा, मैं समझा दूंगा। अर जा बेटी, अपणा काम धाम कर ल्यो, जाओ, किमे बणा खा ल्यो। कोई बात ना, हो जा रे, छोटी मोटी बात नहीं, कर लिया ना। कोई बात ना। ले, मैं तेरी खातर तकिया ले आऊं, सो जा तू थोड़ी देर। हे भगवान, इसी दुर्घटना किसी के साथ ना करिए, किसी का हो भी जा, ठा लिए। एक इंसान के कारण बहुत जिंदगी खराब हो जाए।